जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं संगीता यादव। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव के पाछू अब सबो 90 विधानसभा सीट मन के मतगणना कड़ा सुरक्षा के बीच जिला मुख्यालय मन म परन दिन 3 दिसंबर के एके संघरा होही। एखर बर निर्वाचन आयोग ह सबो तैयारी पूरा कर ले हे। राज्य के 90 विधानसभा क्षेत्र ले अब तक सबो श्रेणी के 1,03,000 ले जादा डाक मतपत्र प्राप्त होए हे। एमा सेवा मतदाता मन के ईटीपीबी, निर्वाचन ड्यूटी कर्मचारी के सुविधा केंद्र मन ले प्राप्त डाक मतपत्र अउ अनुपस्थित श्रेणी के 80 बछर ले जादा आयु वर्ग के मतदाता, दिव्यांग अउ अनिवार्य सेवा मतदाता मन ले मिले डाक मतपत्र शामिल हे। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ अवइया 3 दिसंबर के छत्तीसगढ़ के एक दिवसीय प्रवास म रईपुर आही। ए दौरान उपराष्ट्रपति रईपुर के हिदायतुल्ला नेशनल लॉ यूनिवर्सिटी म विद्यार्थी अउ संकाय सदस्य के संग गोठबात करही। श्री धनखड़ के इही दिन राजभवन के दौरा करे के कार्यक्रम घलो प्रस्तावित हे। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, 10वीं अउ 12वीं श्रेणी के परीक्षा म अब कोनो प्रकार के अग्रिम श्रेणी डिवीजन अउ विशिष्ट पहचान डिस्टिंक्शन घोषित नइ करय। भारत अउ ऑस्ट्रेलिया के बीच राजधानी रायपुर के शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म आज चौथा टी20 अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैच अब ले कुछ एक देरी म शुरू होवइया हे। हरियाणा के गुरुग्राम म पाछू महीना होय राष्ट्रीय खेलकूद प्रतियोगिता म कोंडागांव के छात्रा लेखा नेताम ह जूडो म कांस्य पदक जीते हे। कांकेर जिला के पखांजूर इलाका म माओवादी मन ह ग्राम पंचायत कंदाड़ी के उपसरपंच रामसू कचलानी के हत्या कर दीस। प्रदेश के सबो शैक्षणिक संस्था मन म पढ़इया अनुसूचित जाति, जनजाति अउ अन्य पिछड़ा वर्ग के पढ़इया लइका, जउन पोस्ट मैट्रिक छात्रवृत्ति के पात्रता रखथे, ओमन छात्रवृत्ति बर अवइया 30 दिसंबर तक ऑनलाइन आवेदन कर सकथे। अउ आज विश्व एड्स दिवस मनाए जात हे। ए मौका म राजधानी रायपुर संग प्रदेश भर म आने-आने कार्यक्रम करे जात हे। ए दौरान कतकोन जगह म चर्चा, संगोष्ठी अउ रैली निकाल के लोगन ल एचआईवी एड्स के प्रति जागरूक करे गीस। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।